शर्मा। राजा माई के करब पूजन मानु हो जाई किनके ले आई सामन मानु हो यारे राजा। राजा माई के करब पूजन मानु हो जाई किनके ले आई सामन मानु हो। सैया बतिया के मानी हम कुछो नहीं जानी हम घरवा में रकम हम कलसा चुनरी ले ले बलमुआ बा हमारो लाला सा गिला ले चुनरी ले ले बलमुआ बा हमारो लाला सा। बोलो अम्बे मैया की। जाई बजरिया लाई फलहरिया पूरा ले आई समन माता बेनु होई पूजा नवा राजा जी। जाई बजरिया लाई फलहरिया पूरा ले आई समन माता बेनु होई पूजा नवा राजा जी। भारी मैया जी के ध्यान बात हमारो लीमान मैया दी पूरा ही सब ललसा किला ले चुनरी ले ले बलमुआ बा हमारो लाला सा किला ले चुनरी ले ले बलमुआ बा हमारो लाला सा। दुर्गा मैया की। सौरभ सजनमा सुनी कहानमा जाई बाजार जन कुछ भूलाई हाँ राजा जी। सती सजनमा सुनब कहानमा जाई बाजार जानी कुछ भूलाई हाँ राजा जी। ले हम सबके बुलाई माई के गीतिया गवाई ले हम सबके बुलाई माई के गीतिया गवाई माई के गीतिया गवाई माई के होई जगराता किला ले चुनरी ले ले बलमुआ बा हमारो लाला सा किला ले चुनरी ले ले बलमुआ